हमने के कुंवर चाचा, हमने के गुरुजी गायत्री बाबा, भिखारी बाबा के पुरान कलाकार से सुन ले बानी। पहले के खाना, पहले के मर्दाना, अब पहले के जनाना, अब पहले नियर गाना, ये चारों हमने के भोजपुरी से खत्म हो। पहले के मेहरारू लोग, पहले के मेहरारू लोग मरद खा लेवे तब खात रहे। ये छठ पहले रहे। बड़की मई तोहर बड़की मई हां नहीं की जानत का ये छठ पहले रहे। इनकर पति के नाम है दिनेश भाई। हां बड़का बाबू दिनेश यादव भैया भोरा ही बेचारा उठ के खाना बनैल कि मेहरारू हमर छठ पहले बा। केरा के बच्चा मेहरारू हमर छठ पहले बा। आ वो 2 दिन से भूखले रहल। ई घाट पर से आइली आ सट दाल भात तरकारी पापड़ तिलौरी खा के छीपा चाट लेली। इंतजार में बारे दिनेश भैया के छोड़ी तो मौगी नु तो हमहु खइती। तब पहले के माई लोग पति भोजन कर लेवे तब जाके हमनी के माई भोजन करत रहली। आ ये घरिया मेहरारू खा लेती है तब कुछ मरद लोग खात बा। इहे भोजपुरी के शेक्सपियर दादा भिखारी ठाकुर जी कहानी कि असली के राज गइल में कलिए लोग पूजात बा, डालडा में के पूरी घड़ी देवतो लोग बा खात बा, सांच बोले वाला समाज में पिटात बा, झूठ बोले वाला के बोलबाल बढ़ल जात बा, आ धर्म के दिया धर्म से बुतात बा। आवे विधाता ना त काम गड़बड़ात बा, होत बा चीर हरण, रोजे रोतारी नारी, कलयुग में कहां गइलन कृष्ण मुरारी, दूध से महंगा ए घड़ी दरुओ बिकात बा। आवे विधाता ना त काम गड़बड़ात बा, पहले भिखारी अब दुनिया के रीति हमनी पर बीतत त उनको पर सही बात। ए घड़िया गीत है भैया जय हे देवी माई। बिहार सरकार के धन्यवाद देत बानी कि काल्हे सूचना जारी भइल बा डीजीपी साहब के, पुलिस महानिदेशक साहब के। पुलिस महानिदेशक के मतलब बुझिला बुझत हो कम करन के डीएम के मेहरारू। पुलिस महानिदेशक साहब के नियम निकलल है मृत्युंजय बाबा कि जे ब्यास उल्टा गइबो करेजा पर पत्थर रख के 7 लाख देवे के पड़ी, आने तो 3.5 साल ललका घर में रहे के पड़ी। एक खातिर धन्यवाद देत बानी। आ हमरो वो लोग से गुजारिश करब कि निमन गवैया बोलाई जे भी होके, कोई समाज के होके, अगर बढ़िया गावे तो सट्टा से 1000 बेसी दी। अब बाबू गावे तो कुछ मत करी, कुछो करबे मत करी, गोड़ से जूता निकाल के अपन 7 आदमी के गोड़ के जूता ओकरा गर्दन में पहना दी। आ कहीं के 5 किलोमीटर पैदल जा कि ये गांव में जब अइह त तारा नीमन गा के जावे के पड़ी। अगला अच्छा ही बात लागल होके भोजपुरी खातिर तो एक बार पहले ताली बजाई सबे। ताली बजा के की बात कैसो लागल हुआ ए बबुआ। तब बाबा माई के मंदिर पर हमने के आइल बानी तनी हुड़का